आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे बसनीकें गी अपील कीती ऐ जे ओह् कोविड सरबंधी हिदायतें ते मानक संचालन प्रक्रियाएं दा पालन करदे होई इस जानलेवा महामारी खलाफ लड़ाई च प्रशासन दा पूरा-पूरा सैह्योग करन। केंद्री मंत्री प्रकाश जावडेकर होरें आखेआ जे केंद्र सरकार देसै च कोविड दे बधदे मामलें पर नेड़मी तक्क रक्खा करदी ऐ ते इस महामारी कन्नै निब्बड़ने आस्तै तुरत लोड़चदी गैहीं बी पुट्टा करदी ऐ। भारत दुनिया भरै च सब्भनें शा तेजिया कन्नै कोविड थमां बचाऽ आह्ले 17 करोड़ टीके लाने आह्ला पैह्ला मुल्ख बनी गेआ ऐ ते आयुष मंत्रालय नै अज्जै थमां जम्मू च आयुष चौंठ दवाई दी मुफ्त बंड शुरू करी दित्ती ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे बसनीकें गी अज्ज अपील कीती ऐ जे ओह् कोविड महामारी खलाफ लड़ाई च प्रशासन दा सैह्योग करन तां जे इस महामारी गी शिकस्त दित्ती जाई सकै। अपनी अपील च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे कोविड दे मामलें च होआ करदे बाद्दे परैन्त प्रशासन कश कोरोना कर्फ्यू गी बधाने दे अलावा होर कोई विकल्प नेईं रेही गेदा हा। उनें आखेआ। मेरे प्यारे भाइयों और बहनों, कोरोना संक्रमण के बढ़ते हुए रफ्तार को रोकने के लिए आप सबका सहयोग अत्यंत आवश्यक है। पिछले दिनों कोरोना कर्फ्यू का अच्छा परिणाम देखने को मिला है। इसके कारण एक सप्ताह का पूरे यूटी में कोरोना लॉकडाउन लगाया गया है। मैं आप सभी से निवेदन करना चाहता हूं कि अगर आवश्यक न हो तो कृपा करके घर से न निकलें। जितने सुरक्षित हम रहेंगे और जो एसओपीज हैं कोविड को लेकर के, मास्क लगाना, साफ सफाई रखना, तो मुझे लगता है कि हम सब कोरोना के संक्रमण के चेन को रोकने में निश्चित रूप से सफल होंगे। श्री सिन्हा होरें लोकें गी यकीन दोआया जे बिपता दी इस घड़ी च पूरा प्रशासन उंदे कन्नै ऐ। हम लगातार कोशिश कर रहे हैं कि सामान्य नागरिक को कोई कठिनाई न हो, दवाइयां हो, ऑक्सीजन हो, इसकी कमी न होने दी जाए, इसके लिए दिन रात हम काम कर रहे हैं। इस मुश्कल समें दरान डाक्टरें ते नीम मैडिकल अमले पासेआ कीती जा'रदी अनथक सेवा लेई उंदी सराहना करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ। मैं अपने डॉक्टरों, पैरामेडिकल स्टाफ को भी हृदय से धन्यवाद देना चाहता हूं, जिन्होंने अपनी जान जोखिम में डाल करके सामान्य नागरिकों की सेवा में पूरा समय दिया है। उनसे मैं निवेदन करना चाहूंगा कि आज ये मानवता की सबसे बड़ी सेवा है। सामान्य लोगों को उनके घरों तक, जिनको संक्रमण हुआ है या जिनको लक्षण, डॉक्टरों की राय से 10 दिन की दवा कोविड किट के रूप में उपलब्ध कराई जा रही है। हम कोशिश कर रहे हैं कि मुफ्त में ये दवा हर व्यक्ति तक पहुंचे। मैं फिर से आप सबसे एक बार पुनः निवेदन करना चाहता हूं। मैं समझता हूं कि ये धार्मिक त्योहारों का अवसर है, पवित्र रमजान चल रहा है, बावजूद इसके ये कड़ा फैसला आप सबको सुरक्षित रखने के लिए करना पड़ा है। मैं पुनः आपसे निवेदन करना चाहता हूं कि आप सब, हम सब मिल करके आइए, सामान्य मानवी के जीवन की रक्षा करें और इस संक्रमण के चेन को जल्दी से जल्दी समाप्त करें। धन्यवाद। सूचना ते प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर होरें आखेआ जे केंद्र सरकार मुल्खै च कोरोना दे बधदे मामलें पर नेड़मी तक्क रक्खा करदी ऐ ते इस महामारी कन्नै निब्बड़ने आस्तै तुरत लोड़चदियां गैहीं बी पुट्टा करदी ऐ। महामारी दी दूई लैह्र कन्नै निब्बड़ने आस्तै त्यारियें च कमी दे आरोपें गी खारज करदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे जनवरी म्हीने च कोरोना कसरियें दी गिनतरी च कमी दे बावजूद बी सरकार नै इसी हल्के च नेईं लैता। मंत्री होरें जोर देइयै आखेआ जे सेह्त मंत्रालय नै जनवरी च केरल च बधदे मामलें दी पछोकड़ै च राज्य दी सहायता गितै केंद्री दल भेजे हे। इक प्रमुख अंग्रेजी अखबार च छपे दे लेख दे बारे च जावडेकर होरें आखेआ जे केंद्र सरकार कोविड दी लड़ाई कन्नै निब्बड़ने आस्तै अगेत्रा रोल निभा करदी ऐ ते राज्यें गी पूरी मदाद ते सैह्योग बी देआ करदी ऐ ते कन्नै समें-समें पर उनेंगी दिशा निर्देश देने लेई बी वचनबद्ध ऐ। उनें गलाया जे कोविड प्रबंधन अजें के राज्यें दा विशे ऐ, पर केंद्र सरकार एह्दे नै निब्बड़ने आस्तै सुझाऽ ते दिशा निर्देश देने च कोई कसर नेईं छोड़ा करदी। केंद्र नै कोविड मामलें पर काबू पाने लेई राज्यें दिएं त्यारियें गितै उच्ची सतह दियां टीमां तैनात कीती दियां न। प्रकाश जावडेकर होरें अग्गें दस्सेआ जे केंद्र सरकार बक्ख-बक्ख राज्यें च पिछले सितंबर म्हीने कोला लेइयै हुनै तगर बड्डे अधिकारियें ते सार्वजनिक सेह्त दे माहिरें दे नेतृत्व च 75 कोला मतियां उच्ची सतह दियां टीमां भेजी चुकी दी ऐ। उनें दस्सेआ जे कोविड दी दूई लैह्र कन्नै निब्बड़ने आस्तै मकामी प्रशासन दी मदाद कन्नै मार्च ते अप्रैल दरान 200 कोला मतियां माहिरें दियां टीमां मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च बक्ख-बक्ख जिलें च भेजियां जाई चुकी दियां न। उनें परतियै आखेआ जे देसै गी संकट दे इस दौर शा बाह्र कड्ढने च सरकार कोई कसर नेईं छोड़ग। मुल्खै च कोरोना कसरियें दी उप्परोतली गिनतरी घट्ट होआ करदी ऐ, जेह्ड़ी जे इक सकारात्मक ते संदोख देने आह्ली सारत ऐ। अजें के किश राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च एह् मामले अजें बी बधै करदे न। सेह्त ते परोआर कल्याण मंत्रालय नै दस्सेआ ऐ जे कुल सक्रिय लोकें चा 16.52 प्रतिशत कसरियें दा इलाज चला करदा ऐ ते एल्लै मुल्खै च मरीजें दी गिनतरी 37,54,000 कोला मती ऐ। पिछले केइयें दिनें थमां हर रोज 3 लक्ख कोला मते कोरोना कसरी नरोए होआ करदे न ते नरोए होने आह्लें दी दर बी बिंद क बेहतर होइयै 82.38 प्रतिशत होई गेदी ऐ। सेह्त मंत्रालय मुजब, पिछले 24 घैंटें दे दौरान 3,53,000 कोला मते कोरोना कसरी नरोए होए न ते देसै च अजें तोड़ी 1 करोड़ 86 लक्ख कोला मते कसरी ठीक होई चुके दे न। इस दौरान 3754 लोकें दी मौत दे कन्नै गै इस लागै कारण अपनी जान मुहाने आह्लें दी कुल गिनतरी 2,46,000 कोला मती होई गेई ऐ। भारती चिकित्सा अनुसंधान परिषद, आईसीएमआर, नै दस्सेआ ऐ जे कल 14,74,000 कोला मते नमूनें दी जांच कीती गेई ऐ। जम्मू कश्मीर च कोरोना कर्फ्यू 17 मई तगर बधाई दित्ता गेआ ऐ, जिसदे चलदे शिड़कें ते गलियें च लोकें दी आमदोरफ्त बड़ी घट्ट होई गेदी ऐ। एह् कर्फ्यू कोरोना करी पैदा होई दी स्थिति कन्नै निब्बड़ने आस्तै लाया गेदा ऐ। केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन पासेआ लाए गेदे कर्फ्यू करी हट्टियां दकानां बंद न ते लोकें दी आओजाई बी बड़ी घट्ट होई गेदी ऐ। प्रशासन पासेआ कल इस कर्फ्यू गी अगड़ा बधाने बारै फैसला लैता गेआ हा। पैह्ले एह् कर्फ्यू अज्ज बडलै तगर लाया गेदा हा, पर हून एह् कर्फ्यू 17 मई तगर जारी रौह्ग। प्रशासन नै 20 जिलें च कोरोना कर्फ्यू लाए दा ऐ, जिस दौरान जरूरी सेवाएं कन्नै जुड़े दे लोकें ते हट्टियें दकानें गी किश छूट दित्ती गेदी ऐ। ब्याह शादी आह्ले समारोहें च पैह्ले 50 लोकें दे शामल होने दी इजाजत ही, पर हून इस गिनतरी गी घट्ट करियै 25 करी दित्ता गेआ ऐ ते एह् आदेश अज्जै थमां लागू बी होई गेदा ऐ। कोविड-19 दे बधदे मामलें दे चलदे जम्मू कश्मीर हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति पंकज मित्थल होरें हाई कोर्ट दे दौनें सीगें सने जिला ते होरनें मतैह्त अदालतें च मामलें दी सुनवाई वर्चुअल तरीके राहें करने सरबंधी हुकम गी 31 मई तगर बधाई दित्ता ऐ। एह् आदेश लद्दाख दी अदालतें पर बी लागू होग। कोविड दे बधा करदे मामलें गी दिखदे होई ते एहतियाती उपाएं गी अपनांदे होई इयां कीता गेआ ऐ। मुक्ख न्यायाधीश होरें आखेआ जे न्यायिक अफसरें कश वर्चुअल माध्यम राहें कम्मकाज करने दा विकल्प मौजूद ऐ। उआं रिमांड जां इयै जनेह् कुसै होर स्थिति च जिला जज ते मैजिस्ट्रेट एह्दे आस्तै लोड़दा खाका त्यार करी सकदे न। भारत दुनिया दा सब्भनें शा तेजिया कन्नै ते घट्ट समें च कोरोना सोआं बचाऽ आह्ले 17 करोड़ टीके लाने आह्ला मुल्ख बनी गेआ ऐ। भारत ने एह् उपलब्धि 114 दिनें च हासल कीती ऐ, जिसलै के चीन ने 119 ते अमरीका ने 115 दिनें च इन्नी गिनतरी च टीके लाने दा आंकड़ा पार कीता हा। मुल्खै च अजें तोड़ी 17 करोड़ कोला मते टीके लाए जाई चुके दे न। पिछले 24 घैंटें दौरान 6,80,000 कोला मते लाभार्थियें गी एह् टीका लाया गेआ ऐ। 18 ब'रें कोला 44 ब'रें तोड़ी दी उमरी दे 20,31,000 लाभार्थियें इस टीके दी पैह्ली खुराक लोआई लैती दी ऐ। इस वर्ग लेई 1 मई सवां सब्भनें शा बड्डा टीकाकरण अभियान शुरू कीता गेआ हा। केंद्र सरकार नै कोरोना महामारी कोला लोकें गी राह्त पुजाने आस्तै केईं गैईं पुट्टियां न। सरकार इस गल्लै दी बी पक्की बवस्था करा करदी ऐ जे बाह्रले मुल्खें थमां हासल होआ'रदी चिकित्सा सहायता आह्ली समग्री गी सरबंधत सीमा शुल्क बगैरा दी इजाजत तुरत दोआइयै जिन्ना तौले होई सकै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी पुज्जै, ते एह् पुज्जा बी करदी ऐ। अजें तोड़ी 6738 आक्सीजन कठेरने आह्ले कंसंट्रेटर, 3856 आक्सीजन सिलेंडर, 16 आक्सीजन पैदा करने आह्ले संयंत्र, 4668 वेंटिलेटर ते 3 लक्ख कोला मते रेमडेसिविर दे टीके बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी भेजे जाई चुके दे न। केंद्र सरकार ने अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड थमां बचाऽ आह्ले टीके दियां 18 करोड़ खुराकां मुफ्त उपलब्ध करोआई दित्ती दियां न। 1 करोड़ थमां बद्ध टीके अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश उपलब्ध न। केंद्र सरकार ने आखेआ जे 16 करोड़ 99 लक्ख टीकें दा इस्तेमाल कीता जाई चुके दा ऐ, जिंदे च ओकड़े टीके बी शामल न जेह्ड़े जाया होई गे, यानि कि ओह् कुसै गी बी नेईं लाए गे। केंद्र सरकार अगले 3 दिनें च 9 लक्ख कोला बद्ध टीके राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध करोआग। केंद्री खजाना राज्य मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे रूस थमां 1.5 लक्ख स्पुतनिक वी टीके भारत पुज्जी गे न ते रूस दे सिद्दे निवेश कोष नै इस टीके दे मते उत्पादन लेई भारत दिएं मकामी कंपनियें कन्नै समझौता बी कीता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी लिखी दी कांग्रेस नेता मल्लिकार्जुन खड़गे हुंदी चिट्ठी दे परते च अनुराग ठाकुर होरें कोरोना महामारी कन्नै निब्बड़ने लेई केंद्र दे उपाएं दा पूरा ब्यौरा दित्ता। उनें दस्सेआ जे भारती रेलवे नै देसै दे बक्ख-बक्ख राज्यें च 268 टैंकरें दे राहें 4200 metric ton liquid medical oxygen पुजाई ऐ। एह्दे आस्तै अट्ठ आक्सीजन एक्सप्रेस रेलगड्डियां चलाइयां जा'रदियां न। एह्दे अलावा बक्ख-बक्ख फौजी अस्पतालें च कोई 750 बिस्तरे आम जनता दे इस्तेमाल आस्तै बक्ख रक्खे गेदे न। मंत्री होरें आखेआ जे वायु सेना दे माल ढोने आह्ले ज्हाजें 50 डोआरियें दे राहें बाह्रले मुल्खें थमां 1142 मीट्रिक टन क्षमता आह्ले 61 आक्सीजन कंटेनर पुजाए न। नौसेना दे कोलकाता, कोच्चि, तबार, त्रिकांड, जलाश्व ते ऐरावत ज्हाजें गी मध्य एशिया ते दक्खन एशिया दे बक्ख-बक्ख मुल्खें थमां लिक्विड आक्सीजन कन्नै भरोचे दे क्रायोजेनिक कंटेनर ते इलाज च बरतोने आह्ले उपकरण बगैरा आह्नने दे कम्मै पर लाया गेआ। मंत्री होरें इब्बी दस्सेआ जे एनडीए सरकार नै पिछले ब'रे कोरोना दे मुश्कल समें दरान 61,500 करोड़ रपें दी रकम तकसीम कीती ही, जिसी इस बारी बधांदे होई 1 लक्ख करोड़ कोला बी मता करी दित्ता गेआ ऐ। एह्दे अलावा महात्मा गांधी ग्रामीण रोजगार गारंटी कानून, एमजी नरेगा दी ध्याड़ी 182 रपें कोला बधाइयै 202 रपेऽ करी दित्ती गेई ऐ ते 300 करोड़ ध्याड़ियें दा कम्म पैदा कीता गेआ ऐ। देसै च महामारी आह्ली स्थिति दे मद्देनजर आयुष मंत्रालय ने आयुष चौंठ दवाई अज्जै थमां जम्मू च मुफ्त बंडनी शुरू करी दित्ती ऐ। इस सरबंधै च कैंप दा उद्घाटन जम्मू नगर निगम दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें कीता। इस मौके पर काउंसलर कपिल चिब ते सेवा भारती दे नोडल अफसर ते इदारे दे प्रभारी डाक्टर गोपेश शर्मा बी मौजूद हे। इस जतन कन्नै कोविड दे मरीज जेह्ड़े नवेकले रवा'रदे न जां फ्ही सरकारी जां गैर सरकारी संगठनें पासेआ कायम केंद्रें च रवा'रदे न, उनेंगी फायदा हासल होग। मरीज गी अपनी आरटीपीसीआर पाजिटिव रिपोर्ट ते अपना आधार कार्ड आह्नना होग, जेह्दे मगरा उनेंगी एह् दवाई मुफ्त हासल होई जाग। आयुष मंत्रालय दे डाक्टर आदित्य शाह होरें इस बारै बोलदे होई गलाया। CCRS, Ministry of Ayush and CSIR, ये तीन संस्थाओं ने मिलकर के एक robust protocol for clinical trial तैयार किया था और इसके बहुत सारे पेशेंट के ऊपर ट्रायल लिए गए थे। आयु 64 और कबसुरा कुडीनीर नाम की जो औषधि है, उसको पेशेंट को की एलोपैथी मेडिसिन के साथ साथ दी गई थी और उसमें ये जो स्टडी हुआ, मोस्टली जिनको भी ये दवाइयाँ दी गई एज एड ऑन थेरेपी, उन लोगों का जो सिम्टम की सीवियरिटी है, वो कम हुआ। तो ओवरऑल ये पाया गया कि इस मेडिसिन को एज एड ऑन थेरेपी साथ साथ में लेने से पेशेंट, उसकी जो सीवियर कंडीशन है कोविड की, वहाँ तक नहीं पहुँचता है और उसको जल्दी से जल्दी फायदा मिलता है। जम्मू नगर निगम दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें इस बारै आखेआ। यहाँ वार्ड नंबर 64 में Regional Ayurvedic Research Institute of University जो है, यहाँ पे एक टेबलेट जो कोविड पेशेंट्स के लिए खासकर आज यहाँ लॉन्च की गई है। इसमें 40 टेबलेट्स हैं। आयु 64 इसका नाम है। पूरे देश में और विदेश में प्रयोग हो चुका है और इसको सारी सेवा भारती एक एनजीओ है, उसको दिया गया है ये सारा मेन जम्मू कश्मीर के लिए। तो आज इसकी यहाँ लॉन्चिंग की गई है। हम अगर बात करें अपने देश की, तो हमारा जो आयुर्वेदा है, जो हमारा वेदों से निकला हुआ ये, इसी पे आज सारी दुनिया रिसर्च कर रही है। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।